अत्ती जागा पर आचो पूजा करताणी अन भगवानेन भक्ति करनो, भगवानेन आचो ई करनो। अजे कोंदर काई कररे छे, मन कतराई को फोन कररे छे, कतराई को फोन करन काई केरे छे, महाराज चौरस्ता पर विक्रम हुबर काढा छा। विक्रम हुबर का, सेवा भायार विक्रम काय राजकीय नायकुड कोनी, ऊ भक्तुड छे। भक्तुड कन कतो नानक्या सो भक्तुड कोनी। ऊ राम, कृष्णा, ऊ विष्णु भगवानेती मोटो छे। कसेन मोटो छे? एक नरेन नारी करेवाळो काई नानकी सो छे? एक बाईन माटी बणा नाको, माटीन बाई बणा नाको छे। एक वातेती जको जूरी राजार जात खींच नाको छे, मोरेर जान बचा नाको छे, हैं? नवमण जेर पचा नाको छे। को आंगेरी हम केगो छे, रपियान तीरथ चणा वग जाय, रपियान कटोरो पाणी वग जाय, बाईर गोदे बेटा भारी वे जाय, रंगे रंगे धोका है, धोकेन डॉक्टर कोनी पकड़े, वोरी वाते से अमर वेगी छे। असो आंगेरी केवाळो, भविष्यती केवाळो भगवान सेवा भाया खरो तमार। आपण गोरेमा जलम लीधे तो महाभाग्य छे।